हे गाते को सनम को गे जोहार साथे सगुन दाराम तेहिना इना आर मिटना ब्लॉग रे तेहिन दो कना 25 डिसेंबर आ तेहिन दो बाकुड़ा रे मिनिना आ बाकुड़ा रे तेहिना तेहिन ची चिकाय दारे जतो का पेशा शेयर हुआ तबे सारे थेन पे तेहिना ब्लॉग नेल तबन पे नितो हुई कना आले चाले न्यूइदा न्यूइदा आ टेस्टी चाव काय नउई पुटुद्दी आयरी न्यूया तबु आम बनाव कदम मने सिविल गया भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया बहुत छोटो के मां ये क्यों मेरी क्रिसमस এই হাফ হাফ কাটে কি বললে তাহলে হয়ে গেছে হয়ে গেছে নিতে ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱞᱮ ᱠᱮᱠ ᱞᱮ ᱡᱚᱢᱟ ᱯᱷᱩᱴᱩᱛᱤ ᱜᱮᱫ ᱫᱟᱭ ᱟᱨ ᱟᱯᱮ ᱦᱚᱸ ᱡᱚᱢ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱩᱱᱤ আমাকে দিচ্ছে ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱟᱯᱮ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱢᱟ ᱜᱮᱫ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ए पागल औरत गेद तबोन ये देखो हम लोग खा रहे हैं हम लोग केक खा रहे हैं आप लोग भी खाओ आप लोग भी खाओ बता कोई नाड़ी लोगन के हिंदी ते ब्लॉगिंग बना तो बना अभी मजा आएगा ना भिड़ो सपोर्टिंग पे ओला का हिंदी ब्लॉग ना हो खिचड़ी ब्लॉग या हिंदी बात में खा पे मैं सुना दा जब पे আর নিতে হয়ে গেল ওই পুটুর দি বেসনে মাখাও কথা বাঁধা কপি সালা নোয়া গে আর কি হুইয়া পকোড়ি আর নতরে দু কানা বিলি সিদ্ধ তো তেন দো বিলি উদ্যোগে হুইয়া নয় তেন দো কানা ফিটে যাবে নাই তারে পকোড়ি ये बांधा कपि रेना पकोड़ी कुटुदी पकोड़ी दाय नय टुनी হয়ে গেছে नय আর সবালি নাম দাও না তেলি মেন্দা নয় আডি বেশ সিবিল কানা ভেঙে দিল রে ওরে ভাঙবে কেন প্রচুর শক্ত আর ওরা নিতে আইনম লাগাল তিন হবে না তিন গিয়া তিন দো বিলি উতু আর নয় পোস্তু পুরো ধুয়ে ওটাও কেনা আমরা মানে সকাল বেলায় মিটেন তার মিটেন কেক লে জম কেতা নি তো আবার মিটেন কেক লে জম দা হ্যাঁ কাটো मेरी क्रिसमस मां दूध केक रे ভাগ করে দেখুন করে ভাগ করে দেখুন ভাগ করে ঠিক এটা না ও তো কাটছে কাটো তুমি কোনো কেক খেতে পারবে না খাবো না এগুলো খাবো কালকে ব্রেক করতে পারবো তো আজকে খাইয়ে লই আর গতি को নিতো হুকানা ইনার পুটুদি উডুং কানালিং কাটিক বাইরে আর বনদি তো বাই চলা আড়ি গিরি আড়ি কানা তো না ওই পুটুদি আরিং हेलो मे हेलो তারপর নয় তেহিন দো দাঁড়ান লিং উডুং কানা আর আলি সালার মিটেন দিদি হবে না তো নয় চালা কানালে আর রাস্তা এত ভিড় গিয়া থিন দো চালা কানালে চার্জ আর নোডে দো ই সেকেন্ড টাইম ইন চুকানা চেদা সে প্রথমিন হেলেনা 2021 রে উনকা গিন দিছেদা তো উন সময় দো ভিতরি তো বলো বাং হইলেনা বাইরে রে গে আচুর বড়া হইলেনা আর ওড়া রোড হইলেনা আর নোডে না ওই ছা মাদারি পিনেল নাম দো ন মাদারি নেল খা ইন দিছে গিয়া নোডে আডিগান ছবিলে তুলে লেনা তো নয় তারপর দো কানা তেহিন দো পুইলো থাও আর কি বলো হই কানা চার্জ ভিতরি রে তো নয় ইন মেনিনা ইনশা মেনে পুটুদি আর উনি চাহে থেকে शुक्ला दी आले पे हर गे नय मेना लिया और आडी की भीड़ कना तेहिन दो पूरा रास्ता के छीन लिया तारपर दो नय भितरी रो पे नेलाड़ी कना तिना भीड़ कना और नोडे आडी बेस को सजाव कदा और नोडे बोलो कते एतो भीड़ थे कना से आर छवि तुलो के बांग हुई कांतेना जतो हर फोन चितान से को तुलो कदा तो जतो हड़ा फोन गे नेल कान तको तारपर दो नय फाइनली नोडे बोलो होइना और नोडे भितरी नेल बड़ा होइना তারপর দো অন্ডে নাসিনা তেহে কাতে নিতো দো উডুং কানালে অন্ডে খন দো আর নয় মিটেন দোকান রে নেলাড়ি কানা पे 3 নম্বর চেড়ে को दहो का
तारपर ओंडे खन दो नॉय हेज कनाले नोडे सेकेंड वाइफ रे नोडे चा लिन ᱧᱩᱭ लगी तारपर चा ᱧᱩ कते ओड़ा लिन चला और बेसी घड़ी दो बालिन देरिया चेदा से बनती मेन कालिन चटका गे हिजुबेन तो नॉय नोडे दुरुब कते काटी गल्प बड़ा को हुयुग कान तेना और नोडे तारपर किछु घड़ी गल्प परे गे आले नॉय हेज कान तले चा तेही निये गेले पे धाव चा ᱧᱩᱭदा सेतारे मिथा ᱧᱩ लेदा और बायरे उडुंग लारी मिथा लिन ᱧᱩ कदा और नोडे मिथा ᱧᱩ हुयुग काना चा और चिकेन पकोड़ा और इन दो चा ᱧᱩ दो उन दो बाइन कुसिया मेनखान नुंकिन किन मिदिन केना ᱧᱩᱭ मे चलो गड़ो गड़ो तो मेनकिन जे चलो ᱧᱩ का गिन तेहिन दिन दो और तारपर आले चा ᱧᱩ को होयना और नॉय तो हुयुग काना ओड़ा ले रुवार काना और नो दो काना राजू ग्राम ब्रिज अते को नितो हुयुग काना आले ओड़ा ले हेना और जम आले और तारपर ये जापी हुयुआ चिले जम दा चलो इन दो नोटा ग्लास को एम कन्या राको दो नॉय नेल पे aku tuh stylish gitu abu do stylish kita muna ar inyek do noy abu stylish tinya tadi kana ar noy alia tinya joma noy hijuk somay inyar putu di hataw kadalin biryani ali nyagu kada to tehin do noa jom kata ke do go huyua ar noy notere mena a Coca-Cola re koda Coca-Cola तारपर नॉय चिकेन बिरयानी और अड़ी बेस सिबिल कान थेना नवा दो और नोते रे साथे कोल्ड ड्रिंक्स को एम कदिया नॉय नावा गिलास रे तो तारपर जम कदे दो हुयुकना गाते को जापी हुयुआ तारपर दो सेरकम दो बइन वीडियो कदा अंत दो अड़ी जोर जापी सना कदिया तो नवा ब्लॉग दोनों तबे गे कुछ खाए पे लाइक कमेंट शेयर पे अनि तो जाइना चैनल और सब्सक्राइब उनको सब्सक्राइब पे सावरे तहन पे तो सनम को गे सगुन दो बाय।